जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, अउ तहाँ कुमति तहाँ विपत्ति निधाना। कइसे? जहाँ सुमति हे नी, उहेंच लक्ष्मी के निवास हे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रामायण में लिख दे हे, ये सूत्र ल जब अपनाथे त ओकर घर में लक्ष्मी के निवास होथे। आजकल हमन लालच में पूजा करत हन, जय लक्ष्मी माता, सोना चांदी आ जाता, नइ आय। लालच में करबे थोरे, यही सुमति च नहीं हे ता। कइसे? अगहन में पूजा चलथे, वहाँ पाँव बनाथे, पाँव। इच खोली में जाबे दई, अउ अंते तंते झन जाबे। दुनिया तो करे का, अउ सब ल उही दे। घर कुरिया सब, तुम बिना वस्त्र न पाता, जय लक्ष्मी माता। वो जतका हे ते सब तो ओकरे च। ये काकर लइका ए मन हो? ये मन ला उधार खेदो तो। अउ लइका ल भगवान हे कथे, फेर कोन जनी ये मन का भगवान हे? मोला समझ नइ आत। मारी पीटा होथे गा। अइसने मत करो, गोबर चोट्टा हो तमाशा करथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, फिर विज्ञापन हो जाथे, हल्ला नइ करना हे, ताली बजा के भजन करो बेटा, शांति से सुनो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मधुर मधुर नाम सिया राम राजा राम। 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 सिया राम राजा राम, सिया राम राजा राम। सिया राम राजा राम, सिया। अभी कइसे गात हो रामधुनी में? अब अभी एकर नीक बनत हे। कइसे? हमर पार्टी में गाबो या ओकर में थोरे गाबो हम का? तब मधुर मधुर नाम सिया राम राजा राम। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती मैया देखे लगे शिव जी आँखी मूंद के तपस्या करत हे। पार्वती कहे लगे, एकर आधा रात के रोज दई रहा तो देखो अयोध्यापुरी में मोर चेली बेटी का करत हे। तब पार्वती चेली कोन हे? सीता जी, हे नी? अब गौरी माता के आशीर्वाद से त राम ल पाए हो। मन जाहि राचौ मिलहि सो वर, सहज सुंदर सांवरो, करुणा निधान सुजान शील, सनेह जानत रावरो। यहि भांति गौरी असीस सुन सिय, सहित हिय हरषित अली। तुलसी भवानी पूज्य पुनि पुनि, मुदित मन मंदिर चली। कइसे? गौरी माता के आशीर्वाद से राम ल प्राप्त करे हे। हाँ, सीता माता। तब कइसनो करके चेली बेटी बर प्रेम तो रहिच का। पार्वती कथे रहा चेली बेटी का करत, त राम जी के चरण सेवा करत, हे नी? हव, नारी के एके ठन धरम, एक ही धरम, अउ एक व्रत नेमा, काय बचन मन पति पद प्रेमा। पति चरण कमल में सेवा करथे, ओला सती नारी कथे। ओला बता दे, गोड़ हाथ लगड़े ल कहाथे कहे। अंते ल देखत तेला, इति ल नइ देखस ओ। उच बात ल एक घांव अउ बताएं। हे नी? बड़ विचित्र हे। माता मन के तीन ठन गोठ कहांचो नइ सिराय। कथा म जाय, भागवत में जाय, सबले पहिली दूसरा के लुगरा ल देखे हो। अई कतका के बने लुद-लुद ले हे। ये तो तीजही हे। डामर गोली भर के राखे रहिन संदूक में। उहां ल दूसरा गोठ, का साग खाही, मैं नइ रखिया बरी मुनगा तो, तहन अइसे कर दे। तोर के झन लोग लइका, तिही पोसबे, ओकर कई झन रहे, तोला का करना। कथा में ध्यान दे, अंते ल देखथस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव, कथा सिरही तहन पूछत रहू अंते तंते। कम से कम ध्यान तो कथा में रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चरण सेवा करत हे, नारी बर एके ठन धरम, एक ही धरम, अउ एक व्रत नेमा, काय बचन मन पति पद प्रेमा। पति गोड़ हाथ लगड़े कर। मुड़ी ला डोलाओ, पथरा हो। कइसे? सबके पति हे, त पति चरण सेवा कर, त कहाँ पाबे ददा? आजकल कबे तभो नइ लगड़े, ले निया लगड़, तोरे गोड़ ह पिरात हे। हमन मरत रहन, कमात धमात हन ते। वो रात भर नी लग रहा है गा, ले भई आराम कर कर। पहिली पति ल भोजन दो, तेकर बाद तुमन ला भोजन पाना हे। त कहाँ पाबे? पहिली त अपने दम जोरदार। एको कनी देरी होगे खाए पिए के बेरा, तो वहाँ गली में निकल जाही। मुड़ायल गे हे, देखत रहो। कमा धमा रे भैया, खाज के जान घूमत रथे। अउ गली में चिल्लाबे ते को झन वो आ जाथे। कोन ला कथस दीदी? कथे, "उही तोर बड़े।" सुनेच बहिनी, हमरो छुछुआत ही नहीं आए। अउ साकी गवई होगे, भड़ंग ले कपाट ल दिही, एक थारी निकालथे अउ दमोरथे, खइते खइते सांकरी लऊ लगा। अबे करी बिचारा हेर तो, कथे, "जान ओकरे घर बोजबे, खाए पिए के बेरा ल नी जानस।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। खाए पिए के बेरा ल नी जानस का? अइसे कथे गा, है नी? अब कइसे करबे, वो संगत साथी में बइठे लागथे, हेरी दिही तउ सूत जाही, खानी दे से कथे, लइका रोवत हे नी देखत हस? आधा रात के लइका रोही कि सूत गे ते। कइसे? पहिली पति ल भोजन, एक दिन देबे तहन त जान डारबे, अतका कन खाथे कहे। बिहान दिन नंगत अकन दे दे। अउ जादा देबे त बचाबे करही। अउ पति जूठा परसादी बचा दिही, उही महापरसादी। पति जूठा परसादी में हे, अउ खा। पति जूठा परसादी महापरसादी। बने पति के भई, देवता पति। तोला देवी समझत हे, अपन देवता के बरोबर हे, तेकर जूठा परसादी। कइसे? अब मंद मउहा ल पी के लार माल टपका हे, तेला तोरे खाबे। ओ त जरहा पति हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बने पति, देवता पति। कइसे? हव, अब आजकल तो काकरो जूठा ल कोनो ल खानाच नहीं। अब ते कोरोना मरत हस, तोला थोरे मारबे। ओ तो छीना पाप। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चरण सेवा करत सीता मैया, अउ सीता मैया चरण सेवा करत हे, अउ शयन करिस गा। पार्वती कथे, "अई, है नी, दुनिया मुही ल जानथे दई, है नी, मोर अउ बहिनी मन हे, त लीला रच देथों," कि पार्वती मैया लीला करे। ओतकी जुवार कोन ला बलाए लगी? योग माया, योग माया, अउ तुरा चले आना। तुरा चले आना। पूरा दया कर, पूरा दया कर, काम को बनाना। काम को बनाना। पूरा दया कर, पूरा दया कर, अजी काम को बनाना। काम को बनाना। गजब मोला भाय तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय राम के कहानी। गजब मोला भाय तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय राम के कहानी। बड़े बड़े पथरा, बड़े बड़े पथरा होवे पानी पानी। गजब मोला भाय तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय राम के कहानी। गजब मोला भाय तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय राम के कहानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर योग माया प्रकट होगे। योग माया प्रणाम करिस, प्रणाम दीदी कथे। अब दीदी त ओ घर वाला ल का कही? कोन जीजा कथे? मोला नी सुहाय ओ जीजा वीजा। जे शब्द म अर्थ नहीं तेला बोलबे जी, जीजा, जीजा, नी जिए, मरही। तोर बबा नी बने। है नी? तोरे जीजा मा खा का हे का? दीदी अउ भांटो, हमन छत्तीसगढ़ के। अउ भांटो कबे, है नी? वो रोज जीजा कहाथे ते, एक दिन भांटो कहि देख, वो लहुट के आ जाही, का कहे रे? भांटो उसनेच कबे आई। ये छत्तीसगढ़ी अब्बड़ फायदा के बात हे गा। हव, हृदय में उतर जाथे। उहीच बात ल ते हिंदी में बोल, अउ उहीच बात ल ते छत्तीसगढ़ी में बोल। कइसे? छत्तीसगढ़ी, अब भाई जे कल्चर में हमन जियत हन, जे धरती में जनम ले हन, अब उही बात ल हमन ला गोठियाए बर शरम लागही, त फेर का काम के जनम धरे हन ते? है नी, ओड़िया ल ही त उड़ीसा ल ही त ओड़िया गोठियाही, है नी, बंगाल ल ही त बंगाली गोठियाही, तेलगी ल ही त तेलगू गोठियाही, अपन अपन भाषा ल कोनो छोड़त हे, लेकिन छत्तीसगढ़िया मन अइसे आन जे अपन भाषा ल छोड़ देथन हम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसन नहीं, कम से कम ओकर मर्यादा रखो, तब तो बनही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हिंदी मातृभाषा हे, बोले के, नहीं बोले के नहीं कहात हंव, लेकिन जोन जगह में जियत हन ते जगह के भाषा ल घलोक बोलना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? उहीच बात ल ते हिंदी में बोल, अउ उहीच बात ल छत्तीसगढ़ी में बोले। को झन ल कहि देते, खाना खा लिए? हाँ, खा लिए, बात खतम। अउ उपरहा गोठियाही बा, ते ओतकी पूछे हे, खाना खा लिए? हाँ, खा लिए। अउ छत्तीसगढ़ी में उहीच ल कहा, भात खा डारे बहिनी, खाए बहिनी, एक गाँव उपरहा झेले। त उपरहा कइसे झेल डारे? देख, गोठ बढ़त हे ना। छत्तीसगढ़ी हृदय ल छूथे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हिंदी मुँह चला का खाना खा लिया, त कहाँ खा लिया? अउ छत्तीसगढ़ी में का भात खा दे रे दीदी, खान बहिनी, कांवरा उपराहा जेने रे, रखिया बरी मुनगा बने लागे। त तिही च खाबे, जाना तहू तू तहू खा ले। देख, कहाँ तक उतर गे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बानी च बड़ विचित्र हे। हाँ, हृदय छूथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर योग माया ल कहे लगे, दीदी, हाँ, प्रणाम दीदी, कथे खुशी रह। अब वो पारख मुंदा ल पाँव परिस गा, शिव जी बैठे तेला। प्रणाम भांटो, कथे बट ले देखी ते कैसे आधा रात के आए। दीदी बला हे, हाँ, त ओकरे से निपट, इधर पूजा पाठ ला झन बिगाड़ किस। हे नी? जाके प्रणाम करे लग गे, काबर बलाए? एक काम कर बहिनी, सीता जी सपना देखा दे जा, दुनिया में तोला मोला जानत हे, त देवी मन के उद्गार हो जाए, मैं एक ठन लीला रचत हंव। हाँ, त का सपना देखाऊं दीदी? अइसे कथे त सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, अउ ऊपर में फूल फूलत हे, कहर कहर महर महर। कई जोजन ले सुगंध देत हे, वो फूल ल प्राप्त करे बर सीता के मन में तृष्णा जाग जाए, अइसने सपना देखा। का का के हे? कथे सोन्ना के रूख, अउ रूख ह सोन के रहे, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, अउ फूल फूले हे ते कई किलोमीटर ले सुगंध देत हे, अइसे ओला सपना देखा दे। कथे हव दीदी, किहिस अउ चले लग गे योग माया कहाँ? अयोध्यापुरी जात हे। राम जी अउ सीता जी शयन करे हे तिहाँ। महामाया सुन ले पुकार, दर्शन दे दे माया, हम आए तोर दुआर। महामाया सुन ले पुकार। सब भजो में देवता चघा दूं। मोला नी लागे नवरात्रि फवरात्रि, सब देवता तिहाँ माढ़े। जोत जलत नी देखत हस? हाथ ऊपर जोरदार, जे नी भजही देवता चघही। हव। महामाया सुन ले पुकार, दर्शन दे दे माया, हम आए तोर दुआर। महामाया सुन ले पुकार, दर्शन दे दे माता, हम आए तोर दुआर। दर्शन दे दे माया, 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 हम आए तोर दुआर। चले लगे, सीता मैया शयन करे हे गा, वो तो योग माया सपना देखात ददा, हाथ ल अइसे कर दिस, फोकस निकले लग गे, एक दो त्री 50 दो मिली गई कइसे। सपना देखत हे, सुते हे। हव। अउ सपना बड़ सुंदर होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सपना सपना आथे, सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, अउ ऊपर में फूल फूले लगे, कहर कहर महर महर, कई जोजन ले सुगंध देथे। सपना देखा दिस, योग माया वापस हो गे। आधा रात के नींद ह खुल गे गा, काका, सीता मैया के आई, ये का सुंदर फूल हे दई, वो फूल कब मोला प्राप्त होही? देख, अब कोई अच्छा चीज देखबे ना, त मन में तृष्णा जाग जाथे, ये चीज ह मोला मिल जाए का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये मोला मिल जातिस का, सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, अउ ऊपर में फूल फूले हे, कहर कहर महर महर, ये फूल मोला मिल जाए। अइसे कहिके राम जी सुते रहे, तेला उठाए लग गे, उठ न महाराज। तब पति ल उठाना हे कइसे? चरण कमल ल पकड़ के, हे नी? आजकल कहाँ पाबे, उसने नी उठाए ददा। वो सुते रहे, तेला उधर खेत दहा नी जास। गरवा अरवा कूद दिही, सुतेच रथे दही दही। अब बिहनिया ल ते उतरबे तो चाहा पानी पीही, नी पिए, सुसवाए रही खेत दहा। चाहा पी डारे फलाना, कथे काला पीबे यार, बिहनिया ल झंझट ते। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो पति के चरण ल धरे हे, अउ उठाए लग गे। राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है, राम तेरा नाम, राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है, राम तेरा नाम। कितने पापियों को तारा है, राम तेरा नाम। ओ कितने पापियों को तारा है, राम तेरा नाम। ओ राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है, राम तेरा नाम। सरकार कहे लगे, "काबर आधा रात के उठात हस ओ, का बात?" "मैं सपना सपनाय हंव महाराज।" "का सपना?" "सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मुनगा के फर, अउ ऊपर में फूल फूले हे, कहर कहर महर महर। ओ फूल ल मोर बर मंगा देते महाराज।" राम सरकार कथे, "आधा रात के कते ल भेजहूं, सुत जा, बिहनिया भेजबो" किहिस। भगवान फेर सुत गे गा, नींद पर गे। अब एकर तो तृष्णा हे, काला नींद परे, हे नी, नींद नी परिस काकर? सीता मैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रात भर टकटकी लग गे। होत बिहनिया नहा खोर के राम सरकार माला जाप करत हे। सीता मैया घलोक नहा खोर के प्रणाम करिस, "प्रणाम प्रभु।" कथे, "सीता, रात के का बात ला कहत रहे?" कथे, "मैं सपना सपनाय हंव महाराज। सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मुनगा के फर, अउ ऊपर में फूल फूले हे, कहर कहर महर महर। ओ फूल ल मोर बर लान देते।" "सोन्ना के रूख?" कथे, "हव।" "त मैं तो 14 बरस बनवास गे रहेंव, ते ओ एको ठन जंगल में पीकी नइ फूटे हे सोन के ओ। सोन के रूख नइ होय।" अइसे कथे, "हम देखे हन दाई, सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मुनगा के फर, अउ ऊपर में फूल फूले हे, कहर कहर महर महर। ओ फूल ल लान देते महाराज।" "त का फूल हे? गुलाब फूल हे वो?" "अहा।" "दसमत फूल?" "नहीं।" "कमल फूल?" "अहा।" "त चंपा चमेली?" "नहीं।" "का फूल हे?" "नइ जानंव।" "नइ जानस त कइसे लानही ओला? नाव ल बताबे त तो। अरे फूल का हे तेला बता, तब मंगवाहूं।" "नइ जानंव दाई, सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मुनगा के फर, अउ फूल अतका दूर ले सुगंध देथे, कई जोजन ले।" अइसे किहिस नहीं। तब राम सरकार कथे, "ओ फूल ह फूल नइ होय। हाँ, सीता, ओ जी के जंजाल हे, ओ जाथे लाने ल ते ओकर बबा नइ बांचे, मरी जाथे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे किहिस तब तो सीता मैया कथे, "प्रभु, ते सबले बड़े देवता, त गा, दुनिया के देवता।" एला बजान ढोलक ला फोर दिही हो, कम से कम ताल ल त मिलाव। त दुनिया के देवता, देवा तो नेवता, सबला सिखाथे इहा मनौता, संत ज्ञानी करेगा गुहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। सुंदर सीताराम भगवान ल कहे लगे, सीता जी कथे, "मालिक, ते सबले बड़े देवता, मैं सात समुंदर पार चल दे रहेंव, हे नी, रावण ले गिरिसे, त रावण ल मार दे, अब मोला लान ले महाराज, हे नी, त ओ फूल ल नी लाने सकबे वो?" राम सरकार कथे, "देख सीता, मैं मर्यादा ल पालन करे बर जनम लेंव, जे काम ल मैं करहूं तेल भगत नी करे, अउ जे काम ल भगत करथे ते काम ल मैं नी करंव। त दुनिया में ते नी सकत त कोन लानही?" कथे, "जे तीन ठन चीज में विजय पाए हे ना, उही ओ फूल ल लान सकथे।" "का का चीज में महाराज?" कथे, "नींद, नारी अउ भूख।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेला भूख लागबेच नी करे, हे नी, जे सुतेच नी, नींद नी लागे, अउ नारी, ये तीनों चीज में विजय पाए हे, ते वो फूल ल लान सकथे। त ते नी पाए हस महाराज? कथे, "हाँ, हाँ, मैं त नंबर एक के भूखर्रा हंव," किहिस। बिहनिया मंदिर में भोग लगाथे पंडित देवता मन, संत महात्मा मन इहाँ खाथों। कइसे? 12 बजे, हाँ, भोग लगथे, राग भोग, तेला खाथों, सांझ कन अयोध्या पुरी में खाथों। हम भूख ल नी सहे सकन, तब तो सबरी के बोइर ल खा देंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? अउ नींद में घलोक मैं विजय नी पा सकंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नींद में घलोक मोर विजय नइ हे। हव, हव, मंझनिया 12 बजे उहाँ मंदिर में आसन लगथे, उहाँ सुतथों, अउ रात के अयोध्यापुरी में शयन करथों। नींद में घलोक विजय नइ। अउ नारी में, कथे नारी में घलोक विजय नइ पाए हंव मैं। काबर? 14 बरस बनवास मोला हो रहिस, तोला थोरे हो रहिस हे, लेकिन तहू ल लेग गेंव। त ते नी पाए, त कोन पाए? कथे एके झन, तोर मंझला देवर लखन लाल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नींद अउ नारी अउ भूख, ये तीनों म विजय पाए। कइसे? 14 साल ले, हाँ, इकर मन मन नाम दे, करू कांदा सब अपन नी खाए। लखन लाल 14 साल ले उपास। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। न सुते नहीं हे, त तो सबरी माता के बोई ल नी खाही, जेला भूखे नहीं हे ते खाही, भूख नहीं हे, 56 भोग ल नान दे। नी खांव बाबा, मोला नी सुहात हे जी। सबरी घलो दिस गा, ए बेटा, तहूं खा ले, इला दे दाई, मैं नी सकंव। अपमान नी करे हे वो, वो व्रत में रहिस ना, 14 बरस ले खाए कि नहीं, नियम हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लखन लाल महाराज 14 साल ले सुते नहीं भाई, बनवास हे जंगल में, राम अउ जानकी बर आसन लगा दे, अउ अपन धनुष बाण तान के रचरचात ले बइठे रहा। सबो के सबो तू सुत जही त बघवा चितवा तीर दिही गा। जंगल के बात हे, राक्षस मन के निवास हे, त जागे ल तो लागही का? त 14 बरस से आँखी नी लटकाय, नींद में विजय पाय, अउ नारी में घलोक विजय पाय हे लखन लाल। कइसे? जब बनवास निकलत रहिस ना, त सीता जी जहूं किहिस राम संग, त उर्मिला घलोक कहाथे, महूं जातेंव महाराज। कहाँ? जंगल। काबर? दीदी जाही तहूं जाबे। उर्मिला ल किहिस लखन लाल, हैं? मैं उंकर मन के सेवा करे ल जात हंव, अउ राम अउ जानकी के वियोग में दई ददा मन खाना पीना ल तियाग दिही, रोही धोही त कोन सेवा करही? ते इहां रह। अइसे किहिस गा। लखन लाल तियाग दिस ओला, चाहतिस ते भौजी जात हे, चल ओकरे संग संगवारी रबे कहिके। बात समझ आत हे? हाँ, लखन लाल कथे, मैं उंकर सेवा करे बर जात हंव, अउ इहां दई ददा के सेवा ते करबे। अइसे किहिस गा, अउ धनुष बाण धरिस अउ निकल गे। आरती करन नी दिस उर्मिला ला। आरती धर के निकलत रहय ना, त लखन लाल निकल गे। काबर? ए आरती करही अउ रोही, रोही तहन मैं नी जाय सकंव। माता मन, हाँ, रो देथे। मान लो घर में कोई नहीं हे, दुई दू हावे पति पत्नी, अउ ए मोटरसाइकिल धर के निकलत हे, अंडा जाना हे कहिके। कइसे? रंग रंग के गांव हे गा। ए डहर अंडा, ए डहर चिंगरी, बीच में हावे या छोटी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन आज जात रहेन त, कोन गांव जात हे कथे? ए गोला वाला कथे अंडा, अइसने गांव हे जी? कथे त नी रही जी। हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एकर आएन त देखेन त चिंगरी गांव। अब कइसे करबे, उसने रिहिस होही पहिली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? आरती करन नी दिस लखन लाल। हाँ, निकल गे, उर्मिला रोए लग गे, मालिक, आरती करन नी दे। हाँ, मोरो प्रण हे, जब तक, हाँ, ते 14 बरस बनवास नी आबे, तब तक ये जोत ह जलत रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब इही दीपक में तोर स्वागत आरती करहूं महाराज, कहि प्रण कर दिस, उही ह जोत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक सती नारी उर्मिला अउ एक सती नारी सुलोचना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो स्वागत आरती, विदाई आरती जला रहिस ते हा, 14 बरस ले जलाय हे वो जोत ला। तब जग जोत जवारा जगमागा जगमाग हो। जग जोत जवारा जगमाग जगमाग हो। ओ जग जोत जवारा जगमागा जगमाग हो। जग जोत जवारा जगमाग जगमाग हो। जगमागा जगमाग मैया, जगमागा जगमाग हो। जगमागा जगमाग मैया, जगमागा जगमाग हो। जगमागा जगमाग हो रे हो, जग जोत जवारा, जगमागा जगमाग हो। जग जोत जवारा, जगमाग जगमाग हो। जग जोत जवारा, जगमागा जगमाग हो। जोत जवारा, जगमाग जगमाग हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 14 बरस ले जोत जले हे उर्मिला। एक त नींद, नारी अउ भूख, ये तीनों में विजय पाए हे कोन? लखन लाल। उही वो फूल ल नान सकथे। सीता तब कहे लगे, त कहि देन महाराज लखन लाल, मैं नी कहां, मोर सेती मोर भाई 14 बरस ले दुख भोगे। हे नी? ते कबे त का हो, कइसे नी कबो दई? हमर बेटा बरोबर देवर हे, अउ हमर बात ला कइसे नी मानही? चले लग गे कोन हा? सीता मैया, सुंदर उर्मिला, लखन लाल ला भोजन दे हे गा। कइसे? अउ कभी भी कोनो ल भोजन देथो, त अइसे मुंह ला ढांक के भोजन देना चाहिए। ये माता मन के मर्यादा, एकरे सेती आप मन ला देवी कथे, हमन ला नी कहे देवा मेवा कहे। छोकरा मन ला, माता मन ला, ये मुंह ला ढांकना, ये भारतीय संस्कृति हे। हाँ, कोनो ल पाँव परत हस, त मुंह ला ढांक, अउ अचरा ल धर के पाँव परो। कइसे? ये अचरा म आशीर्वाद आथे, प्रसाद घलोक भगवान के झोंकत हस, त अचरा म झोंक। कइसे? आप मन ला कहत, हमर कहाँ के अचरा फचरा। हमन हरन सोझे वाला, देन बाबा कही। पाँव परई घलोक बिगाड़े हे ना मन छोकरा के। माता मन बने पाँव परही, मुंह ढांकही, चरण कमल मस्तक में लेगथे, हमी मन हरन जे कल पाथन ते कल खोधर देथन अइसे। वो जे कल पाही ते कल टमार देथे। जा। कतक ऊंच डहर निहरत रबे यार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त माता मन मर्यादा म जियत हे, एकरे सेती भारतीय संस्कृति आगे बढ़े। अइसे, अउ केवल भारते वर्ष में अइसने मुंह ढांकही, सगा ही तेल पाँव परही भारत वर्ष में, अउ दूसरा देश में जाबे नी, वो तो लुगराच नी पहिरही। ता ते छोकरी धुन छोकरा तेल चिन्हे नी सका, वो तो हिप्पी कटिंग गा। हाँ, कोट जींस वींस लगही, अउ सगा थे पाँव वाँव नी परे, त कइसे कथे? हाय कथे। हाँ, तोल पिराथे। हमन कहीं गड़थे, पिराथे, तब हाय कथन, ओमन सगा थे, त हाय कथे दुखही में। कतक अंतर हे हमर भारतीय संस्कृति में। अउ हमर डहर सगा आगे त, "कब आए बाबा? ये दे पानी, गोड़ हाथ धो, चाय पानी, ये दे।" अउ ओमन हाय कथे। मतलब ते आगे, मतलब मोला पीरा होत हे कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता सुंदर उर्मिला भोजन दे हे, आलू चना, रहेर दार, अथान चटनी, लिमऊ चटनी, पताल के झोझो, कच्चा मिर्चा, न जी? हुमन झड़े हे आज एक ठन मिर्चा। हौ, वो ढोलक वाला नाने चने चार ठन खा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मुंह ढांके हे अउ सीता मैया चले लगे। कहाँ, कहाँ जात हे? लखन लाल भोजन पाते कक्ष में। तब मोला निक लागे मैया, लाली लाली बिंदिया तो। मोला निक लागे मैया, लाली लाली बिंदिया तो। ओ मोला निक लागे मैया, लाली लाली बिंदिया। मोला निक लागे मैया, लाली लाली बिंदिया तोर। लाली लाली बिंदिया तोर वो, लाली लाली चुनरी तोर। लाली लाली बिंदिया तोर वो, लाली लाली चुनरी तोर। मोला निक लागे मैया, लाली लाली बिंदिया तोर। मोला निक लागे मैया, लाली लाली बिंदिया तोर। मोला निक लागे मैया। कई भुला गे रहे कहते हैं। हौ, कई झन हा। वो भजन करे बर भुला गे, सब बर जुआन के देखत हों गा, अइसे देखथों तो समझही कथों, नी समझत। करे हे। ता, हौ, कई ठन सुरता देवाय लागथे, कइसे करबे? हे नी? पहुंच गे सीता माता, अउ सीता माता पहुंचिस ना, ए उर्मिला, हे न भाई, दीदी आप कइसे लागथे? खोलिस कपाट लगा, टें, कही कइसे? लकड़ी वाला उसने बात थे, पेलबे त टें, कथे लकड़ी वाला। टीपा वाला तीन किसम के, चीं, पों, भड़ांग कथे टीपा वाला। ता, अउ राजा घर थोरे टीपा कपाट लगही वो, लकड़ी वाला खोले लगे, टें, कही कइसे? हाँ? सोन आज भी लगे लगे अयोध्या में। गड़े गड़े। हे नी? ये दे, ये कोरस वाला। अउ गे रहन दर्शन करे ला, तइसे खोधरे अंगठा में निकल जातिस का। वो गड़े कब के तेह निकलही, उहाँ कतको जात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब तो हाँ, बढ़िया निर्माण होथे भगवान के स्थान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे। सुंदर सीता जी, आ दीदी, आ बइठ, बइठ। कहाँ हे लखन लाल? भोजन पात हे, हे नी? त मोला नी बला लेते माता श्री कही, प्रणाम करिस लखन लाल। कइसे याद करे ला? कथे एक ठन सपना सपना हे बाबू। का? सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, अउ ऊपर में फूल फूले हे, कहर कहर, महर महर। वो फूल ल मोर बर लान देते किहिस नी। लखन लाल मुड़ी ल धर के बइठ गे गा। भौजी, मैं 2-4 साल जियत हों, तेला जल्दी सिराबे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे गोठियाथस बाबू? कथे, मैं बने कथों। बड़े बड़े बीर गिन तेकर आज ले ना पता हे, वो फूल ला लाने नी सकिन, ना अपन मन खुद नी आइन। कइसे? अउ ते फूल ला भेजत हस, उहाँ जात, अउ हम नी केहेन दई, तोरे भइया किहिस हे। कोन किहिस हे? कथे, राम सरकार केहे। अउ राम जी के नाम सुनिस ना, लखन लाल कथे, बड़े भइया केहे हे? कथे, हव, लखन लाल ह लानही कहिके। हाँ, अउ उसने केहे हे तब जहूँ भौजी, हे नी? भले मोर प्राण रहय चाहे जाय, ओकरे आज्ञा ल पालन करे बर तो मैं जनम धरे हूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कब जाबे बाबू? कथे, अभी कहाँ जाहूँ भौजी, बिहनिया जाहूँ। हाँ, अब बिहनिया मोर बर भोजन बनाबे किहिस गा, खुश हो गे। जहूँ किहिस तहन सीता मैया, करेला के भरता भर दूँ बाबू? कथे, करेला मरेला नी जमे। हे नी, आलू गोभी, हाँ, हाँ, चना मना, नहीं, रायता फायता, कहीं काम नहीं आय। मैं बतात हूँ कइसने भोजन बनाबे, त का के नियम के भोजन, का के नियम बाबू? बिन बरसा के पानी, बिन बरसा के पानी, हाँ, अउ बिन नांगर जोते वाले जमीन के अन्न, हाँ, अउ माछी के दूध। सीता मैया कथे, माछी के दूध? गाय दूध कतिस, छेरी दूध कतिस, ते लानतेन दई। अई, ये माछी ल कइसे दूहबे? अइसे धरबे त पिचका जाही। अई, सूजी म लगाबे त मटर हो जाही। अब माछी के दूध कथे, त सोचत हे सीता मैया, हो सकथे 14 बरस ले बनवास में, ये जंगल में कोनो रोट असन माछी देखे होही। तब माछी के दूध कहाथे। अब मिलत होही त कहाथे दई। हाँ, अउ सात थर के अंधना रचबे, अब बिन आगी के भोजन ल बनाबे भौजी, अब उही भोजन ल पाके जहूँ, तब वो फूल ल मैं लाने सकहूँ। हव केहे बर तो कहि दिस गा सीता जी हा। आगे रात भर नींद नी परिस ओकर। बिन बरसा के पानी कहाँ मिलही, कोनो बाटल साटल में मिलत होही दई। अब तो किराना दुकान में गंगा जल ह मिलथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कोनो बाटल साटल में मिलत होही बिन बरसा के पानी, बिन नांगर जोते वाले जमीन के अन्न। हाँ, माछी के दूध में आय त अटक जाय। माछी के दूध कइसे दूहबो? अउ सात थर के अंधना रचना हे, अब बिन आगी के भोजन ल पकाना हे, कइसे पकाहूँ? कहिके रात भर सीता जी नी सुते सकिस, होत बिहनिया, हाँ, होत बिहनिया सीता मैया रसोई कमरा में चल दिस। जाके देखथे गंगार मन में, वो तो बरसा वाला पानी हे। देखिस त गाय दूध भरे हे केटली मन में। कइसे? हाँ, बिन नांगर जोते वाले जमीन के अन्न केहे, ये तो सब बोए बरारे वाला धान चाउर हे ददा। अब कइसे करों? कहिके मुड़ी ल धर के बइठ गे सीता जी वो रसोई में। तब गुनउल होगे ना माता सीता ला, गुनउल होगे। गुनउल होगे ना माता सीता ला, गुनउल होगे। गुनउल होगे रे, गुने ल पड़ गे ना। गुनउल होगे रे, गुने ल पड़ गे ना। गुनउल होगे जी, गुने ल पड़ गे ना। गुनउल होगे जी, गुने ल पड़ गे ना। गुनउल होगे ना माता सीता ला, गुनउल होगे। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मुड़ी ल धर के बइठे हे, याद करे लग गे, त कोन ल याद करिस ओ हा? अन्नपूर्णा माता ल। अन्नपूर्णे सदा पूर्णे शंकर प्राण वल्लभे, ज्ञान वैराग्य सिद्ध्यर्थे भिक्षाम देहि च पार्वती। पार्वती मैया अन्नपूर्णा माता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माँ, सब जतका व्यंजन बनत तोरे कृपा से बनत हे। आज लखन लाल भोजन बनाय ल केहे हे, दया कर देते, कृपा कर देते। कहिके माता के आह्वान करिस ना, अन्नपूर्णा माता तैयार होत रहय गा अयोध्या आय बर। तब जइसे तैयार होत हे ओतकी जुवार ओकर छोटे बहिनी आगे शाकंभरी माता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो सागे भाजी के देवी हे वो। हाँ, वो फूल उल के हार नी पहिरे, भांटा, रमकलिया, करेला, बरबट्टी सब ल कोचक दे, अवर होथे। वो देवी सागे भाजी के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अन्नपूर्णा छोटे बहिनी, अब वो पहुंचिस, वो प्रणाम करिस, प्रणाम दीदी, कथे खुशी रह बहिनी। हाँ, कहाँ जात हस दीदी? कथे अयोध्या जात हँव बहिनी। सीता जी हा बलाय हे, हे नी? तुहीच ला बलाथे, हमन ला कोनो च नी पूछे दई। त जाबे रे? कथे, अब कते जातेन दई, ले तिही चल दे, जा। ओकर समस्या के हल कर देबे, जा। हाँ, त रेंगत रहा हे। कथे, रूप रंग ला बदल ले, तोर रमकलिया भांटा ल देखे बर मरत हे अयोध्या के मन। कइसे? अरे दीदी, आ ते रूप रंग ला बदल ले, त जाबे। त का बनों दीदी? कथे, एक काम कर, राजा राठी घर मल्लिन मन जाथे, मल्लिन डोकरी मन। हे नी? हाँ, राम बर हार धर ले, अउ सीता जी बर गजरा धर ले। हाँ, अब मल्लिन के रूप धारण करके जा। हाँ, तब उही दिन शाकंभरी मइया मल्लिन के रूप धारण करिस, ओकरे सेती पटेल समाज, मरार समाज के मन शाकंभरी ल इष्ट देवी मानथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवी हे सबो के का? अइसे भाई वो देवी देवता हे ते सबके, लेकिन वो मरार मन के इष्ट देवता कार बनिस, देवी कार बनिस, वो मल्लिन के रूप धारण करके अयोध्यापुरी पहुंचे। हाँ, निच्चट डोकरी बन गे, चुंदी पाक गे, लौठी धरे हे झांपा में, हे नी? अउ गजरा, राम जी बर हार धरे हे, अउ चले लग गे गा। तब ममा दई, ममा दई, दई के ते मोर दई। ममा दई, ममा दई, दई के ते मोर दई। तोला खवाहूं दूध मलाई। बजाव ना सबो ल तो ममा दई बने बर। अभी नी बनबे, भविष्य में बनबे। तोर बेटी आही, ओकर टूरी आही, त ममा दई नी कही हो। कम से कम ताली ल त बजाव दाई हो। ममा दई, ममा दई, दई के ते मोर दई। ममा दई, ममा दई, दई के ते मोर दई। तोला खवाहूं दूध मलाई हो। भज ले राम सिया राम सिया राम। भज ले राम सिया राम सिया राम। तोला खवाहूं दूध मलाई हो। भज ले राम सिया राम सिया राम। भज ले राम सिया राम सिया राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। शाकंभरी मैया मल्लिन डोकरी बने हे, गजरा धरे हे, राम बर हार धरे हे, अउ पहुंचे लगे अयोध्यापुरी में गा। त द्वारपाल मन टोपी लगाए, खांखी पहन, अउ भाला ल अइसे कटमट कर दे। काबर? अंदर से कोई बाहर ना जा सके, बाहर से कोई अंदर ना आ सके, बिना ऑर्डर। जबरदस्ती जाबे त गेट आउट कहि बोल दिही, पोटा ल भसका दिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त देखिन माता राम ला त भाला ल टार दीन, प्रणाम माता जी। कथे, आव, आव, आव। हव, कहाँ जात हो? कथे, गजरा धरे हूँ बेटा, रानी दाई बर हार धरे हूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ले, ले, जाव, जाव। हाँ, प्रवेश होगे। अउ जइसे प्रवेश होइस तब सीता जी बइठे हे मुड़ी ल धर के उदास गा, कहे लगी, सीता, हार लाने हूँ बेटी, तोर बर गजरा लाने हूँ। माई बर हार गजरा हो, माई बर हो।